आवाज है, पेड़ लगाओ, ये जिंदगी का राज है, पेड़ लगाओ। ये वक्त की आवाज है, पेड़ लगाओ, ये जिंदगी का राज है, पेड़ लगाओ। राज है, पेड़ लगाओ, ये जिंदगी का राज है, पर्यावरण बचाओ। नमस्कार बा, प्रणाम बा। रउआ देख रहल बे झटका भोजपुरिया समाचार और झटका भोजपुरिया समाचार में रउआ देख सकत हई कि एजा हम बाई ई फरवे बाटे और फरवे जोन बाटे ई बक्सर से चलते जोन बा ई टीम जोन बा अभी एजा आई बिया और ई आई बिया पर्यावरण के जोन बा ई सुरक्षा खातिर, पर्यावरण के बचाव खातिर पूरा जोन बा टीम जोन बा अभी जोन बा प्रताप सागर पहुंच चुकल बिया और ई प्रताप सागर से चल के जोन बिया अभी जाए वाला बिया डुमराव और पूरा टीम के साथ एगो महिला भी बाई और महिला के साथ तमाम लोग जोन बा का एक तरफ से संदेश दिया चाहता। हम सबसे पहले शुरुआत करते हैं। यहाँ के हाथ में दो चीज बा, एगो महिला और पुरुष और काला पट्टी बांधल बा। का उद्देश्य बा देश बा कि कोई भी जो है जैसा दिखाई न दे सकेला ओकरा बहुत दिक्कत बा। अच्छा, तो लोग जो है से अंग दान के प्रति, नेत्र दान के प्रति, देह दान के प्रति जागरूक हो। एकरा लिए कठपुतली भी जो है बा और साथे साथे ये प्रतीक बा कि महिला भी अभियान में साथ बा और पुरुष भी अभियान में साथ बा। अच्छा जी जी। पर्यावरण के बचावे खातिर ये बहुत सारे लोग जो लागल बन जी जी। का एकरा रोज सबके पैसा भी मिलेला का? ना, हम लोग सरकार सब लोग कुछ डोनेट जी। अरे हाथ से हाथ मिलावा हो। मानव के जीवन खातिर जरूरी बा। यदि पर्यावरण ही ना बची तो शुद्ध हवा ना मिली, हमरा के शुद्ध पानी ना मिली तो जीवन हमार जीवन मुश्किल हो जी धरती पर। यही के उद्देश्य के लेके हम रउआ सबके कुछ फंडिंग मिलता सरकार जोन बा सामाजिक कार्यकर्ता जो भी बाटे यहाँ सबके जोन बा पूरा अभियान जोन बा निःशुल्क कर रहल बे। कोनो एकरा से सरकार से फंडिंग नहीं के मिलत और ई अभियान जोन बा पूरा विश्व पर्यावरण के जोन बा शुद्ध करे बचावे खातिर यहाँ सबके अभियान जारी बाटे और कारवा जोन बा आगे बढ़ता जाई। यहाँ सबके ये उद्देश्य बा।